राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फेर मैं आप खातर भाई एक सत्य घटना लेके आई हूँ। बात बिल्कुल सच्ची है, ना ज़्यादा पुराणी है, ना ज़्यादा नई है। तो किसे ने सुण राखी हो तो भाई वो भी बताइयो कि हमने सुण राखी है, और किसी लागी, के सीखण ने मिल्या, और या घटना सुण के अपणी राय जरूर दियो भाई, के सही लाग्या, के गलत लाग्या। भाई बहुत मार्मिक घटना है। या घटना है भाई एक विधवा लुगाई की, के जीवन में भाई के के घटित होया, तो सुणो। तो भाई दो बाळक उसके, विधवा लुगाई के, छोटे छोट्या ने छोड़ के भाई घर आळा गुजर गया। तो सब ने बेरा है भाई, बाळक बहुत मुश्किल हो जा हैं पालने। जब एक गाड़ी के दो पहिए भाई, एक टूट जा है तो गाड़ी डगमगा जा है। वो एक काम भाई उस बेचारी औरत गेल्यां होया। और जो भाई उनके जेवर जेठ थे, वो परिवार भी उनका बढ़िया नहीं था। तो पीर आळ्यां का गेल्यां भाई लाग लूग के ना, कुआं पीर रही, कुआं भाई सासरे रही, लाग लूग के अपने बाळक पाळ लिए उसने, पढ़ा लिए, लिखा दिए। तो बेटा बड्डा था, बेटी छोटी थी। तो भाई बाळक वो छोरा थोड़ा समझदार होया, तो उसकी भाई तैयारी कर ली उसने फौज की। +2 करके ना भाई फौज की तैयारी कर ली। और जड़ा भगवान के भाई इसे करणे होए कि वो फौज में लाग गया, तो बहुत खुशी होई भाई माँ ने भी और आस पड़ोस आळ्यां ने भी और भाई मामा ने भी, सब ने भाई बहुत खुशी मनाई कि भाई छोरा लाग गया। और जमीन भी थी उसके, 5-7 किल्ले जमीन के भी थे, नू ठीक था काम। तो चल्या गया भाई छोरा तो ट्रेनिंग पे। और जो वह भाई उसके घर परिवार आळे थे, देवर जेठ, तो वह माँ बेटी थी घरां, तो उनने भाई वह तंग करण लाग गए थोड़े थोड़े। उनका के था, वह अपणे मुँह तै तो कहवै नहीं थे, लेकिन वह नू चाहवै थे कि इनका भाई जमा बीच मारी हो जा, और जो या प्रॉपर्टी है, धरती पाणी है, घर की जमीन है, या सब किमे थारी हो जाए। तो उनका यो ही मकसद था शुरू तै ही। और पड़ोसी थे जो वह बढ़िया थे भाई सारे, जो जमा निजी थे, जो देवर जेठ, वह काम के नहीं थे, उनने भाई कदे साथ नहीं दिया उसका। और उनने भाई जो धरती दे राखी थी बाधे पे, उस बाधा आळे ने भी भाई वह तंग करण लाग गए। क्यों भाई खेत में खेत होवे है आपस में देवर जेठां का, तो कुआं भाई उसने किमे कह दे, कुआं किमे, कुआं डोला पर लड़ाई मचा दे, कुआं कह दे भाई आज तू ना बोवे, हम बोवांगे, म्हारे खेत सै, कुआं किमे कह दे भाई, कुआं किमे कह दे, जड़ा वो भी तंग कर लिया। तो फेर भाई छोरे की ट्रेनिंग पूरी होगी, 1-2 साल भाई और नुए गुजर गया। तो एक बार की बात भाई, छोरा छुट्टी आ गया, तो आके ना भाई उसने देख्या रवैया उसके चाचे ताऊआं का, तो वह कुछ उसने ठीक नहीं लाग्या भाई। और माँ भी भाई बता दिया करदी, अक बेटा नू अर नू कर रहे हैं। अक माँ कोई बात नहीं, सदा एक स्यार दिन नहीं रहंदे, सुधर जाएंगे कदे ना कदे, अर ना सुधरेंगे तो पड़े रहेंगे, हमने के लेणा है। तो अपना फेर उस बाध आळे ने भी भाई शिकायत करी, जिस तै जमीन दे राखी थी। अक भाई, ये तो मन्ने बसणे नहीं देंदे, अर खेत में मेरे में नुकसान करे हैं। कुआं भाई डोला बदली लड़ाई कर दे हैं, कुआं पाणी बदली कर दे हैं, कुआं नाका बदली कर दे हैं, कुआं भाई कसी कसोल्यां बदली कर दे हैं, कुआं मेरे राछ बाहण ठा ले हैं। तो भाई इनने तो जमा जीणा हराम कर दिया, बता मैं के करूँ भाई, मैं के फ्री में ले रहा हूँ, मन्ने बाधा दे राख्या है। तो भाई उसकी बात सुण के भी उस छोरे का छो उठ्या, और भाई उनने तो वा माँ बेटी भी भाई उनने तंग कर राखी थी घर में भाई। कुआं भाई बारणा आगे पाणी खिंडा दिया, कुआं किमे अड़ंगा सरका दिया, कुआं कुछ भाई छोटी छोटी कुत्ते बिल्ली आली, जड़ा उनने तंग करण का मतलब। तो उस छोरे ने के करया भाई, उसने पंचायत कट्ठी कर ली, पंचायत कर ली कट्ठी और वह भी बुला लिए। तो सरपंच तै बताई भाई उस छोरे ने बात, अक न्यू अर न्यू कर रहे हैं सरपंच साहब, मन्ने खेत बाधा पे दे राख्या है, तो इसने भी नहीं बसण देंदे। तो इनका बता के मतलब है, जब म्हारा खेत न्यारा, इनका न्यारा, तो क्यों नहीं ये जीण देंदे? हम इन्हें कुछ कहंदे नहीं, कुछ सुणदे नहीं। तो फिर सरपंच ने भाई उनतै कही, अक भाई गलत कर रहे हो तम, क्यों तंग कर रहे हो? किसे का भाई साथ ना दे सकदे, इन खातर कुछ अच्छा नहीं कर सकदे, तो इन्हें भाई तंग भी मत करो तम। तो नू कहंदे भाई, वह तो इसी प्रवृत्ति के आदमी थे, अक वो कहा करे है नी, अक जमा बेशरम हो जाया करे आदमी, अक इसकी जिसकी उतरगी बोल्या लोई और के करेगा कोई। तो वो काम था उनका। तो सरपंच का भी स्यामी हो लिए, अक सरपंच साहब हम के कहां, हाँ, कुछ नहीं कहंदे, ओए म्हारा गेल्यां लड़ाई करे है, ओए नू करे है, आपने तो भाई इसकी ये बात बढ़िया लागेंगी, म्हारी क्यां नै सुणो हो। तो अपणे जड़ै सरपंच गेल्यां भी वह रोला राला करके नै अर पंचायत में तै उठ के आगे। तो भाई सारा जितने भी जुड़ रहे थे भाई पंचायती, उन्नै तो दिखेगा भाई, इस छोरे की गलती ए नी भाई, उसके परिवार की गलती नी, बाध आले की गलती नी, सरासर दिखै थी उनकी गलती। तो कुछ फैसला नी होया, ना उन्नै माफी मांगी, ना उन्नै कुछ। तो अपणा आगे तो फेर अपणा वो छोरा भाई रह्या, इतनै छुट्टी होई, छुट्टी काट के अपणा चल्या गया। और माँ नै कह गया अक माँ, क्यां नै तू माथा मारै इनकै गेल्यां, अर पड़े रहेंगे बोल्या, अपणा ना बोलणा, ना इनकै जाणा, ना आणा। तो अपणा चल्या गया, बेटा भी समझा के नै, अक बेटा मैं तो कुछ नी कहंदी, अर ये कोनी बसण देंदे, मन्नै तो कदे कह्या ए नी कुछ, ना इन्नै कदे मेरा भाई साथ दिया, ना कदे मेरा दुख पड़े में ये भाई काम आए मेरे। तो फेर चल्या गया बेटा फौज में। तो बेटे नै गए नै 10 ए 15 दिन होए थे। तो फेर माँ का फोन चल्या गया एक दिन। तो माँ भाई फोन पै बेटे धोरै भाई रोण लाग गी। तो माँ का भाई रोणा सुण के नै छोरे कै तो जमा आग लाग गी, बहुत दुख होया। तो उन्नै बताई सारी बात अक बेटा जमा हद आली कर राखी नै, तो क्यूकरे भी नी जीण देंदे, हम क्यूकरे नी बोलदे। अर कुत्ता बिल्ली में को, कुत्ता बिल्ली में को, भूंडी गाल बकै हैं, कुहां डंगा गेर ज्यां बारणा आगै, कुहां पाणी खिंडा दे हैं, कुहां किमे राछ ले ज्यां ठा के नै। तो बेटा बसणे नी देंदे, के करूँ, क्यूकर रहवां हम, क्यूकर जीवां। तो भाई या बात सुण के नै अर देख के भी जा रहा था भाई वो छोरा, उनके हालात, तो उसकै भाई जमा तन बदन में आग लाग गी, गुस्सा हो गया पूरा अर दुख होया खूब। अक मेरी माँ रुआ दी भाई उन्नै। तो माँ का रोणा देख के नै भाई उसकै भी आँख्यां में पाणी आ गया। तो अपणा फोन धर के नै सीधा अर अपणा साहब धोरै चल्या गया, जिन्नै भाई छुट्टी बनाणी थी उसकी। तो उड़ै और भी बटालियन आले थे, तो जांदे बोल्या, अक साहब जी, छुट्टी दे दो मन्नै। तो बोल्या, अक छुट्टी? बोल्या, भाई, तू इब तो आया था, तन्नै सारे 10-15 दिन होए हैं, बोल्या, आए नै। अर इसा तोळा फेर छुट्टी भाई, इसा के बोल्या हो गया? अक जी, मन्नै जरूरी जाणा है अर जरूरी काम आ गया मेरा, मन्नै छुट्टी दे दो। तो कुछ इसी बात है, मैं बता नी सकदा। तो अपणा साहब बोल्या, अक ना भाई, न्यू तो छुट्टी कोनी मिलै, बोल्या, इसी तोळी छुट्टी ना मिलै भाई, यो सरकारी काम है, मैं नी दे सकदा, बोल्या, इसा तोळा छुट्टी। तो या बात सुण के भाई छोरे कै आँख्यां में को भाई पाणी आया, बोल्या गया नी छोरे पै। अर अपणा या बात सुण के साहब की, अर बोल बाला उड़ै तै चल्या गया। और साहब नै भाई और भी थे उड़ै बटालियन आले, तो जाण दिया, कुछ नी बोल्या। तो फेर अपणै सांझ नै भाई उनकी ड्यूटी लाग गी पहरे पै। तो उसकै तो भाई वही बात घूमै, माँ का रोणा भाई, और उनकी बात जो जो भाई माँ नै बताई, हद होगी भाई, क्यूकर जीवां माँ, क्यूकर जीवै भाई, बाहण क्यूकर जीवै। अर किसे की मान्नै नी भाई, वो तो गाम राम की किसे की भी कोनी मानदे, हद कर दी बोल्या उन्नै तो। अर आड़ै साहब छुट्टी देंदा नी, तो करूँ तो मैं के करूँ? तो अपणै पहरे पै खड़्या खड़्या अर अपणै न्यू सोचे गया। फेर उसनै भाई न्यू भी सोच्या, अक बिना कहे चल्या गया तो भाई तू भगोड़ा साबित हो ज्यागा, नौकरी जावैगी। अर माँ नै भी दुख होवैगा भाई, किन दिहाड़ां तै पाळ्या था, लुआया था, माँ के सपने थे, तो यू भी काम नी कर सकदा मैं। तो अपणै खड़्या था, ड्यूटी देण लाग रह्या था, तो आया वो साहब जिस पै छुट्टी मांगण गया था, तो उसकै धोरै आ गया। तो बोल्या, अक भाई, बोल्या, इब बता तू अपणी बात। तो बोल्या, अक साहब जी, जब आप छुट्टी देण तै नाट गए, इब के तो बताण का फायदा है, अर कुछ नी फायदा। बोल्या, के बताऊँ? तो बोल्या, ना बता भाई तू। तो उसनै सारी बात अपणै उस साहब आगै बता दी। तो साहब नै भी भाई बहुत दुख होया सुण के नै। तो फेर साहब बोल्या, बोल्या, भाई जा, बोल्या, तू इब्बे चल्या जा। बोल्या, साहब, न्यू क्यूकर चल्या जाऊँ? बोल्या, आपनै छुट्टी तो, बोल्या, मंजूर करी नी, our new चल्या गया तो मैं तो भगोड़ा साबित हो जाऊँगा। अक भाई, मैं कहण लाग रह्या हूँ। बोल्या, फेर मन्नै छुट्टी दे दे। बोल्या, ना, छुट्टी भी कोनी देऊँ, ऑन ड्यूटी रहवैगा अर तू जावैगा अर जाके नै उल्टा भी आवैगा। तो साहब नै भाई वो सारा दाऊँ ढाळ समझा दिया। तो अपणै मिल गया भाई उसनै साहब पै सारा भाई हथियार भी मिल गया और उसनै कह भी दिया, तो भाई बहुत उसनै खुशी होई। और बहुत सारा धन्यवाद करया भाई साहब का। तो वो छोरा भाई ओड़ै तै चाल पड़या अर साहब तै कह के अक जी मैं यू गया अर यू आया, मैं बोल्या हाजरी लागण तै पहले आ ल्यूँगा। अक ठीक है भाई, तू जा, निश्चिंत होके जा अर अपना काम करके आ। तो आ गया वो छोरा गाम में, तो अपणे जीप तो किते खेतां में खड़ी कर दी। गाम का था भाई, उसनै तो सारा बेरा था कड़ै के ठिकाणा है। और इसे टाइम पर पहुँच गया भाई के गामां में तो भाई न्यार न्यूर केरण खातर कोई 2 बजे भी उठ लिया करै, कोई 3 बजे भी उठ लिया करै, अर 4 बजे तो भाई घणखरे उठ ले हैं। तो पहुँच गया 2-3 बजे अपणा गाम में। तो वह भाई उठ रहे थे, घेर था उनका थोड़ा हा बहरवाई बतावै हैं। तो वह दो भाई थे, तो दोनों भाई एक नै धार काढ़ी, एक नै न्यार गेरया, उठ रहे थे दोनों, अर दोनों होक्का भर के बैठ गए। तो उनकी टाह में था भाई, ना वो माँ धोरै गया, ना किसे धोरै गया, किसे तै भी नहीं मिल्या वो। तो जिसे वह बैठे, उसनै तो भाई अपणा काम करणा था, जो काम करण आ रहा था, वह तो अपणा भाई पाछा फेरे बैठे थे, होक्का पीवैं थे। तो जाके नै कर दिया भाई हथियार गेल्लै दोनों का काम, दोनों का काम करके नै अर उल्टा ही भाज लिया। तो अंधेरा था, किसे नै भाई एक आधा नै देख्या भी हो भाजदा, फेर किसे नै भाई नू नी बेरा लाग्या दाऊं था कुण। तो और था भाई एक आधा लोवा धोरै, तो रूका पुकार होई, तो आगे भाई ओड़ै घेर में गाम कट्ठा हो गया उनकै। तो देख्या तो भाई दोनों ए थोड़ी बहुत बार अपणे तड़प तड़प के नै अर दोनों अपणे मर गए। तो उनका भाई परिवार आळे आए, लुगाई आई भाई, रोवैं पीटैं, उस छोरे की माँ नै वहाँ गाल देवैं अक भाई इसनै म्हारा नाश करवा दिया, म्हारा कुणबा घाणी करवा दिया, अर इसका बेटा करके गया है जरूर, अर इसनै मरवाए हैं जरूर। तो सीधा नाम ले दिया भाई उननै। और वह बहुत घटिया इंसान थे भाई, वहाँ गाम में भी उनकी किसे गेल्लै नहीं बण्या करदी। एक आधा घर इसा होया करै है कि जिसकी गाम में भी किसे गेल्लै नहीं बण्या करदी, तो एक आधा होया करै इसा, इसा का भाई ढब्बी प्यारा। तो उन्नै सीधा नाम ले दिया, बात फौज में पहुँच गई। और अपणे नूने तो भाई उनके सारे रिश्तेदार कट्ठे हो गए, गाम कट्ठा हो गया। तो भाई वहाँ तो कहवैं, अक ओ छोरा मार के गया है। किसे नै भाई एक आधा नै जांदा देख्या, तो किसे नै कह्या भी भाई हमनै देख्या था, फेर दाऊं म्हारै पिछाण में आया नहीं। कोई कहवै भाई पक्का वो ही पावैगा जो उनकै फ्योर का था, कोई किम्मे कहवै, कोई किम्मे कहवै। तो भाई उननै जड़ै दरखास्त दे दी उस छोरे की, कानून कार्रवाई चाल पड़ी। कानून कार्रवाई चालैगी तो भाई फौज में बात पहुँचेगी, तो उसनै भी हाजिर भी होणा पड़ेगा। नून तो भाई ये चले गए, नून तो वहाँ फौज आळे तो भाई पहुँच गए कोर्ट में। तो ओड़ै पूछण लाग गए, अक भाई तेरे पै इल्जाम आया है, अक तन्नै करया है यो काम। तो उसनै तो भाई बोलण की जरूरत ए कोनी थी। तो साहब था उनका गेल्लै, साहब बोल्या, अक भाई, अक जी, बोले यो कुकर कर सकै है काम, इतनी दूर बैठा यो, इतने घंट्यां का रहा, कुकर कर सकै है यो? ऑन ड्यूटी रहा, ड्यूटी देख लो आप इसनै, भाई हाजरी ला राखी, सारी रात का you duty पै, काल की हाजरी ला राखी, आज की ला राखी, अर सारी रात का you duty पै, मैं देखण लाग रहा, तो भाई यो कुकर कर सकै है? तो नून तो भाई वा नू कहवैं कि यो करके गया है। तो कानून में तो भाई यो साफ था बिल्कुल, क्यों ऑन ड्यूटी, ड्यूटी के रूल उसनै नहीं तोड़ राखे कानून के हिसाब तै, और कुछ भी नहीं भाई उसनै कोई सा गलत काम कर राख्या कानून के हिसाब तै। तो कर दिया भाई बरी कोर्ट नै, अक भाई इसकी कोई वो नहीं, इसका कोई रोल नहीं है मारण में, तो इसका तो भाई और कोई है मारण आळा। तो करवा दिया भाई साहब नै बरी। और वह भाई अपणे के करें थे, अपणे दिया है दाग, और मुजरिम भाई था जो वो बरी होए गया, साबित होए गया किसनै कोनी मारे, तो फेर कुण मुजरिम पावै था? और तो बहन बेटियो, या हुई भाई इस घटना में। तो आप नू देखो भाई, के गलत होया अर के सही होया। तो हम तो नुए कहां भाई, किसे नै भाई इतना दुख ना देओ, किसे नै इतना ना सताओ, अक अगला नै जमा तम गलत करण पर मजबूर कर दो। तो वा लुगाई भाई कितनी दुखिया थी बेचारी। शुरू में भाई घर आळा छोड़ के चल्या गया, छोटे छोटे बाळक पाळे उसनै अपणे पीर के सहारै ला के, कुकरे भी, जब उन्नै साथ दिया नहीं, फेर भी वा बसण दी नहीं। फेर उसका बेटा भाई फौज में लाग गया, तो फेर भी नहीं वा बसण दी। तो मर्दानी बोल्या के नहीं करदा, तो नू बताओ भाई, वो बेटा के करदा? तो ऊँ तो भाई हम नू ए कहांगे कि भाई किसे की हत्या करना अर कानून हाथ में लेना तो भाई जुल्म है, लेकिन भाई उसने कानून हाथ में लिया ही नहीं। कानून के हिसाब ते तो यो तो भाई जो करया तो उस साहब ने भाई साथ दे दिया, तो उसने भाई यो काम करया। और भाई उसका गुस्सा बहुत हो रहा था ना, तो भाई ये तो साहब ने कर दिया भाई, उसते छूट दे दी ना। तो भाई उसने अपनी माँ बाहण खातर भाई, अपने परिवार खातर वो किसे भी हद तक जा सके था, क्यों वो दुखी इतना कर राख्या था भाई उसका परिवार उनने। तो हम तो नू ए कहां भाई, किसे ने इतना ना सताओ। देखो भाई, वह इतने दुखी करे तो उनका भाई यो असर होया। अगर जब वह भाई प्यार प्रेम ते रहंदे, शुरू ते भाई उसका साथ देंदे, अक म्हारा भाई तो रह्या ने, अर इसने भाई हम साथ देवांगे, हम इसके बच्चा ने पालांगे। शुरू ते उनकी भाई नीत थी हराम में, उनकी नीत नू थी भाई यो सारा कुणबा भाई ख़त्म हो जा, अर इनकी जो ज़मीन है, घर की जायदाद है, या सब किमे हमने मिल जा। तो किसे की भाई प्रॉपर्टी पे, किसे की जायदाद पे बुरी नज़र रखना भी भाई पाप सै। अर बुरी नज़र राखी तो भाई देखो यो असर होया उनका, अर नाजायज तंग करे भाई उनने तो यो असर होया उनका। तो नू ए कहां भाई, अपने जो आपने मिल रहा है, जो आपने अपनी मेहनत करके ना कमाया है, जो अपने पूर्वजां तै आपने जिसी भी थोड़ी घणी मिल रही है भाई, उसे में संतुष्टि राखो। दूसरे की प्रॉपर्टी पे क्यों नीत डगाओ हो, कड़े लेके जाओगे, सब कुछ आड़े रह जाएगा धरती पे। तो नू कहा करें, बुरी नज़र आले तेरा मुँह है काला। तो भाई यो असर होया ना, तो अपने जिसा भी भाई उनने भी मिल रहा था अपने, और उनके धोरे भी था, तो प्यार ते रहवां रे, प्रेम ते रहवां रे, उनके ना भाई साथ में राख के ना अच्छी ढाल रहवां रे, कितने सुथरे लागें रे। एक भाई दुनिया की बदी पर चढ़ के जावे इंसान ने, और कोई भी उसने गाम में नुए नहीं सरावे भाई यो आदमी अच्छा है, तो सबकी ये बुराई लेके ना बुराई की गठड़ी बांध के चले जावे हैं। और कितना है भाई धन जोड़ लें, चोरी तै, जारी तै, किसे का धन भाई हंग हड़प ले हैं, और वो कितना ही भी जोड़ लियो, लेकिन जिस दिन जाओगे नी, उस दिन न्यू जाना है। एक भी रुपया घर के आपकी अर्थी पर नहीं धरेंगे, कुछ नहीं। ये मिला है वो, एक वो मिला है कफन, कफन भी क्या हुआ हो, 10-20 रुपया का हुआ है सारा, 50-100 रुपया का जमा छान बाण सा हुआ है, वो भी इतना बढ़िया कपड़ा कोनी होंदा, वो मिला है। और बांस की बस दो बाई, और वह पूली बाजरे की कितने रुपया की होवा, वह मिला है। और कुर्ते भाई रूसर पहरांदे भी नहीं, पहरावेंगे तो उन्हें पाड़ पुड़ के ना, और फिर पहरावे हैं। नुहावेंगे तो बस मार देंगे छिट्टा, ना थारा साबण ला के नुहावां तो हमने रगड़ रगड़ के ना, अगले आखिरी दिन हाथ सो रगड़ रगड़ के नुहा दिया। पापड़ पोया करेंगे नुहांदी हाण भी, और अपने दाब के ना उस अर्थी में, और वो उढ़ा के ना भुंडा अच्छा कफन, और गोसे लकड़िया में मड़ी सी बार लागे है, मड़ी सी बार में इस तन की ढेरी हो जावे है। तो क्या खातर भाई इतना बदी पर चढ़ो हो, जब कुछ गलत चलता ही नहीं? गलत चाले है वो कमाओ ना, जो गलत चाले है, गैल आपका अच्छाई चालेगी, गैल आपका विश्वास चालेगा, गैल आपने जो अच्छे काम करे हैं, जो भाई दान पुण्य करया है, और भाई किसे गरीब की मदद करी है, कोई भी अच्छा काम करया है, वो आपका गैल चालेगा, वो कमाओ, वा है आपकी असली कमाई। या कुछ कमाई कोनी, या पाप की कमाई सारी आड़े वही रह जाएगी। और कुछ नहीं गैल चालेगा, सिर्फ बुराई की गठड़ी लेके जाओगे ओड़े, ओड़े कोई तो हमने तरवावे भी कोनी गा। या बुराई की गठड़ी कोई तरवावे भी कोनी। और ओड़े नरक के भागी बनोगे, के बेरा कड़े कीड़ियां की कूंड में गेरेगा धर्मराज ठाए के न, और के बेरा कुण सी जूनी में गेरेगा। तो न्यू ए कहां भाई, किसे ने नाजायज तंग ना करो, किसे ने दुखी ना करो। अगर किसे का आप अच्छा नहीं कर सकते तो बुरा भी मत करो भाई। तो उसने भाई मजबूर हो के उस बेटे ने भाई यो काम करना पड़ा, ना तो भाई उसका कोई इरादा नहीं था, कोई उस माँ का इरादा नहीं था। तो उस माँ ने तो बेरा भी कोनी भाई, अके बेटा ओड काम कर गया। तो उसने भाई माँ के आंसू देखे नहीं गए। ओट ली भाई बतेरी, बर्दाश्त बतेरी कर ली, लेकिन बर्दाश्त की भी हद होवे है। तो नु कहा करे है, यू पाप का घड़ा कदे न कदे भरेगा, तो भर के वो फुट्या करे है। फूटना जरूरी है भाई, वो भर जाएगा तो फूटेगा। तो उनका पाप का घड़ा भर गया था, ओड़ आली हो गई थी भाई, तो फिर तो पाप का घड़ा भाई फूटना ही था। तो बताइयो, अपनी राय भी जरूर दियो भाई, इस घटना में आपने के सही लाग्या, के गलत लाग्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।